कोरोनायात कयाः हल्ला व भ्रमया ल्यूल्यू मवने। कोरोनाया बारे सही जानकारी काये। माःगु सिबें अप्वः आतंकित मजुइ। सुरक्षा व सतर्कताया उपाय छ्यले। कोरोनाया लक्षण 100 डिग्री सिबें अप्वः ज्वरो वइगु, सेखं चाइगु, मुस वइगु, अले सासः लाये थाकुइगु खः। थज्याःगु लक्षण खने दत कि मेपिं सिबें अलग्ग च्वने व स्वास्थ्यकर्मीया सल्लाह काये। मुसु वइबलय् व हाछ्युं याइबलय् न्हाय् म्हुतु त्वपुइ। ल्हाः साबु लखं व सेनिटाइजरं सफा याये। थ्व भाइरस हावां सरे जुइ मखु। संक्रमित मनूया ई, र्यालपाखें सरे जुइ। उकिं संक्रमित मनूया ल्हातय् थ्व चिजत लानाच्वनीगु सम्भावना दुगुलिं ल्हाः मिलय् मयाये, ज्वजलपा याये। थ्व भाइरस नथें ज्याःगु धातुइ 12 घण्टा तक दयाच्वनी। उकिं अज्याःगु धातुइ थी धुंकाः साबु लखं बांलाक ल्हाः सिले। थ्व भाइरस कापतय् 6 घण्टा तक दयाच्वनी। उकिं कापःयात साबु लखं सफा याये, अले निबलय् पानाः गंके। ल्हातय् व मनूया छेंगुलिइ थ्व भाइरस 10 मिनेट तक दयाच्वनी। उकिं ल्हाःयात साबु लखं वा सेनिटाइजरं सफा यानाः सुरक्षित जुइ। भिडभाड जूथाय् मवने, माय्‌कं माय्‌कं अप्वः मनू नाप मलाये। कोरोनाया विरुद्ध भ्याक्सिनया विकास जूगु मदुनि। थ्व ल्वय् झीगु शरीरया ल्वय् प्रतिरोध शक्ति बल्लाकाः लंके फइ। उकिं लाक्वपाक्व वासः मछ्यले। क्वाःलः नियमित त्वने, स्वस्थकर खाना नयेगु याये। जनहितया निंतिं नेवाः युट्युब, नेवाः अनलाइन न्युज व जनजाति खबरपाखें जारी जूगु सुचं।